म भूचाल ला देहे वाला सीडी कांड के जिन्न एक बार फेर बोतल ले बाहिर निकल के आहे। अब ये दारी ये जिन्न के बोतल ला बाहिर लाही स्वयं ये कांड म पीड़ित रहे पूर्व मंत्री अउ भाजपा के दिग्गज नेता राजेश मूणत। मूणत ह कहिस के ओ ह सीडी कांड ला लेके एक बड़े खुलासा करइया हे। कहिस के मोर तीर एक वीडियो हे, जेमा उंखर समर्थक ह का करे हे, ये बात के खुलासा होही। अउ कहिस के इंतजार करव, बस हफ्ता भर के अंदर ही बड़का खुलासा होही। एकर साथ ही मूणत ह मुख्यमंत्री भूपेश बघेल के पीएम मोदी ल लेके दिए गए बयान म भी तीखा प्रतिक्रिया दिए हे। कहिस के कांग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी अलग बात करत हे अउ छत्तीसगढ़ के सीएम अलग बात करत हे। सोनिया गांधी ले हट के बयान देवत हे। मतलब दाल म कुछ काला हे।